हाँ, हाँ। ओकरे वो गोल्डन प्ले बटन हरे। हाँ, हाँ। और एक ठन सुनीता के हरे, जेन नितेश सोनी ऑफिशियल करके वो अच्छा, ब्लॉग वगैरह वो वाले है। हाँ, वो वाला। अब एक ठन हमर टीम के हरे, जेन ह हमर मन के क्लिप ला छोटे सब मिक्स बनात हो। हाँ, नहीं, छोटे क्लिप ला करके डाला था इस्लाम वीडियो के। हाँ, हाँ, हाँ। तो एक ठन ओकर हरे, जेन में नाम नहीं लिखा है वो। हाँ, हाँ। वो कोई दूसरा लिखा है, जिसे वो मिटा दे। अच्छा। संगवारी हो, देखो, इतना सारा सिल्वर बटन मिले भैया ला। ये हरे नितेश कॉमेडियन, जेला हमन टीवी में देखथन, टीवी मतलब मोबाइल, सोशल मीडिया में देखथन संगवारी। ये हरे भैया के रूम, जो बहुत बड़े अपन शादी के सालगिरह, "Happy anniversary my dear husband जी" ऐसे करके लिखे हुए हे और शादी 2022 में होए करके भी लिखाय हे। ये हरे ओकर बहन, बहुत क्यूट से हे। देखो, जो ओकर रूम में माढ़े रहिस बिल के, और ये हरे एक रूम और। कंप्यूटर रखे हे, मोबाइल में देखने वाला रहिस हे, मोबाइल में जो मैं देखत रहे हूँ भाई, मैं कुछ बोल भी नहीं पात हूँ, पता नहीं मैं भैया की इंटरव्यू कैसे लूँ। फट से हो जाएगी, दे, आपको लाज तो नहीं। मोला खुद लाज लगे अंदर लेती। तोला का लाज लगी भैया, ते खुद इतना अच्छा अच्छा कॉमेडी करथस। गुग्गू कहाँ? वो कुत्ता तुम्हार? वो हमर कुत्ता यहाँ के नो है, वो हा रायपुर के है। एक ठो व्हाइट वाले काकर कुत्ता है? व्हाइट वाला दो ठो रहिस हे। हाँ, हाँ। हाँ, वो है ना, मतलब, वो ससुराल में। हो नितेश कॉमेडियन के गांव, देखो ये हरे ओकर घर, है ना? ओकर घर है संगवारी हो, भैया एकदम चकाचक टाइल्स वाइल्स पूरा लगा चुके हे। मैं जात हवं आज छत्तीसगढ़ के प्रसिद्ध मस्त एकदम जो कॉमेडी करथे ना संगवारी हो, नितेश कॉमेडियन हे, ओकर यहाँ आज मैं जात हूँ संगवारी। मोर पांचवी में पांच बार फेल। बढ़िया है। मैं पूरा बड़ अकन पढ़े हूँ 12वीं तक। अरे रवि भवन, जहाँ रवि भवन में बहुत प्रकार के मोबाइल बनथे, सब प्रकार के संगवारी हो, जितना मोबाइल बनाना है उतना बनथे। यहाँ पूरा मोबाइल, मोबाइल की दुकान है और भी दुकान है, लेकिन मोबाइल की ज्यादा दुकान है। और यहाँ से हमन स्टार्ट करते हैं घूमे के, और एती बर मिलही आप मन ला मेकाहारा हॉस्पिटल। ये हरे मेकाहारा हॉस्पिटल, हमन अब पहुँचने वाला हन। और ये देखो, ये पहुँच गए हन। ये हरे मेकाहारा हॉस्पिटल, जो यहाँ से मुड़ के। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज मैं तैयार हो चुके हूँ संगवारी हो, और मैं कहाँ जात हूँ, आप मन वीडियो के माध्यम से देख सकते हो। मैं धरे हूँ बैग संगवारी हो, और मैं जात हवं आज छत्तीसगढ़ के प्रसिद्ध मस्त एकदम जो कॉमेडी करथे ना संगवारी हो, कोन हरे मैं आप मन ला नाम बतलात हूँ, जो छत्तीसगढ़ के नितेश कॉमेडियन हे, जो नितेश कॉमेडियन हे, ओकर यहाँ आज मैं जात हूँ संगवारी हो इंटरव्यू ले बर, मतलब गोठ बात करे बर संगवारी हो। हाँ, तो ये वीडियो मैं अभी जाए से पहली बनात हूँ, फिर मैं आप मन ला थोड़ा से रोड वोड रास्ता दिखलाहूँ, घर दिखलाहूँ, अगर पहुँच जाहूँ त। और मन बने रहो मोर वीडियो में, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। चलो चलथन अब ओकर घर की तरफ, है ना। और एला तो जानते हो संगवारी हो कि ये का भवन है, कमेंट करके बताओ ये का भवन है। ये हरे पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम है संगवारी हो। यहाँ डाक के प्रतियोगिता भी होथे, बहुत सारा कार्यक्रम भी होथे। गेट नंबर 2 हरे और यहाँ से हमन निकलत हन, देखो संगवारी हो। ये का हरे आप मन ह बताओ, राष्ट्रीय प्रौद्योगिक संस्था है संगवारी हो। एकर अंदर तो मैं कभी गे नहीं हूँ, बस बाहर से ही देखे हूँ। और यहाँ रायपुर आते ही संगवारी हो एकदम मेला ठेला जैसे होटल मन ह, छोटे छोटे होटल मन ह लगे रहिथे, थोड़ा दूर दूर में लगे रहिथे, लेकिन बहुत भीड़ रहिथे। ठेकेदार, ये कौन से भवन हरे आप मन ह बताओ? भवन एक का इतना बढ़िया गुरु घासीदास। अब एकर बाद आही फूल चौक आही संगवारी हो। ये हरे फूल चौक। अभी तो आज दुकान लगे नहीं है ज्यादा, लेकिन यहाँ फूल है, फूल की दुकान लगथे। ये देखो फूल चौक हरे और यहाँ बहुत फूल बेचाथे। ये हरे फूल चौक, देखो यहाँ बहुत फूल बेचाथे। अभी का हरे पता है आप मन ला? चलो मैं बतलात हूँ। ये हरे रवि भवन, जहाँ रवि भवन में बहुत प्रकार के मोबाइल बनथे, सब प्रकार के संगवारी हो, जितना मोबाइल बनाना है उतना बनथे। यहाँ पूरा मोबाइल, मोबाइल की दुकान है और भी दुकान है, लेकिन मोबाइल की ज्यादा दुकान है। और प्रसिद्ध वीवो, हर चीज, रियलमी, ऐसे बहुत सारा मोबाइल बना लेथे संगवारी हो। यहाँ सब मोबाइल बनथे रवि भवन में। और एला जसवंत चौक बोलथे, ये हरे जसवंत चौक। और इधर मंगल बाजार है, मंगल बाजार जाए के रोड है इधर, एती बर मंगल बाजार जाथे संगवारी हो। और ये जसवंत चौक है, जहाँ हमन ला सीधा ही सीधा जाना है। देखो ट्रैफिक, ये हरे जसवंत चौक और रवि भवन, और यहाँ से मंगल बाजार समाप्त होथे संगवारी हो। ये हरे वीर नारायण सिंह अमर। देखो संगवारी हो, यहाँ पे मूर्ति बने हुए हैं। और ये का भवन है, ये भवन के बारे में नहीं पता है, आप मन कमेंट करके बतला सकते हो, ठीक है। और हमन अभी घड़ी चौक पहुँचे नहीं है, पहुँचने वाला है, सीधा ही सीधा जाना है फिलहाल। देखो संगवारी हो, अभी घड़ी चौक आए नहीं है। ये हरे हॉस्पिटल है संगवारी हो। कौन सा हॉस्पिटल है? डीके दाऊ कल्याण सिंह हॉस्पिटल है, जो रायपुर में हवय। ये हॉस्पिटल है घड़ी चौक के सामने में, डीके हॉस्पिटल। हाँ, और ये हरे घड़ी चौक के जो चार रास्ता है, एक रास्ता, दो रास्ता और ये तीन रास्ता, और हमन आए चार रास्ता संगवारी। फिर यहाँ से हमन स्टार्ट करते हैं। और एती बर मिलही आप मन ला मेकाहारा हॉस्पिटल। ये हरे मेकाहारा हॉस्पिटल, हमन अब पहुँचने वाला हन। और ये देखो, ये पहुँच गए हन। ये हरे मेकाहारा हॉस्पिटल, जो यहाँ से मुड़ के हमन ला इधर जाना है। चलो संगवारी हो, देखो संगवारी हो, एकर का बनत हे, बइला बनत हे कि गाय बनत, पता नहीं संगवारी हो, कि भैंसी हे, काला कलर में हे। आप मन ह बताओ कमेंट करके। और कौन से चौक हरे हा, ये चौक के बारे में तो नहीं जाना। छोटे से गार्डन में, ये गार्डन रायपुर जाए वाली, इधर जाबो अब हमन विधानसभा रोड, शिवरीनारायण, बलौदा बाजार, खरोरा, ठीक है। देखो ट्रेन जात हे दे, रायपुर स्टेशन जात हे संगवारी हो ट्रेन हा। हमन ह मोवा पहुंच चुके हैं संगवारी हो। ये हरे मोवा के रास्ता, मोवा गांव हरे संगवारी हो, आदर्श नगर कॉलोनी। ये देखो जी महासेल दिखत हे संगवारी हो, यहाँ पे जी महासेल हवय। और ओकर बाद राजघराना है, राजघराना होटल, ओकर बाद सीधा ही जाना है। मैं आप मन ला दारू भट्टी भी दिखलात हूँ। राशन की दुकान में भीड़ नहीं रहा, लेकिन दारू भट्टी में ज्यादा भीड़ रहिथे। काबर, आप मन ह बताओ। ये देखो मछली बेचा, ये हरे भवन, का भवन है पता नहीं, लेकिन ये देखो हमर छत्तीसगढ़ के शान, कितना सुंदर कलाकारी हो है संगवारी हो यहाँ पे। और इधर भी देखो, ये देखो, है ना, बहुत सुंदर सुंदर बने हैं हमर छत्तीसगढ़ के शान। और ये हरे मंदिर है संगवारी हो, बहुत ही सुंदर हनुमान मंदिर है, संकट मोचन मंदिर। ये हरे सारागांव, खरोरा, पलारी, बलौदा बाजार और चंदखुरी। यहाँ पे दो रास्ता है और हमन ला दो रास्ता में से एक रास्ता जाना है, जो कि नरदहा एती बर पड़थे और हमन ला जाना है ए गाँव, है ना, ये रास्ता में जाना है। तो आप मन रास्ता ला अच्छा से देखे रहो, ताकि भटक मत जाओ भाई। मोर वीडियो के माध्यम से अच्छा से आप मन जा सकते हो, पूरा साफ साफ बता दें, सीधा ही सीधा जाना है करके। अब एकर बाद किंडर जॉय, जो अभी बहुत ज़्यादा फेमस है संगवारी हो, दिखलात मैं आप मन ला जल्दी जल्दी दिखलात हूँ। ये देखो, ये जहाँ तक इंस्टाग्राम में वीडियो में सब वायरल है, है ना संगवारी हो। चलो संगवारी हो, घर तक आप मन ला दिखलात हूँ मैं रास्ता, पूरा चलत हन। अभी तो भटकबो, काबर कि घर हमला पता नहीं है, गाँव तो आ चुके हैं। तो कौन से एदे मंदिर देखे, मस्त दिखत हे। और यहाँ रोड कई सुंदर सुंदर रोड बनी है। अरे, यहाँ खदान है, एकदम गाड़ी घोड़ा धुर्रा, बहुत खदान है यहाँ। यहीं आके मन सब वीडियो बनाथे, मस्त एक नंबर सीन हवय। छोटे से दुकान, और यहाँ सब ये कटत हे, क्या बोलथे ला, गिट्टी, गिट्टी कटत हे संगवारी। देखो, मिक्सचर मशीन बोलथे ना, मिक्सचर मशीन। संगवारी हो, नितेश कॉमेडियन के पुराना घर ला दिखलात हों। अभी तो मैं पुराना घर दिखलात हों संगवारी हो। ये दे, ये हरे ओकर घर, जो पुराना घर यहाँ रहिथे संगवारी हो। अउ ये हरे बस्ती, बस्ती में रहिथे, अउ उधर हे तो घर, नया घर बने हे, वहाँ रहिथे अब। देखो संगवारी हो, नितेश कॉमेडियन के घर आ चुके हैं। मस्त, मोला तो खुशी होथे ओकर बाइक स्कूटी ही देख के। संगवारी हो, देखो नितेश कॉमेडियन के गाड़ी माढ़े हे, गाड़ी से ही मोला खुशी मिलत हे। ओकर घर हरे, अउ एती बर में ह दिखत हव आप मन ला। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं काकर घर आए हूँ संगवारी हो, आप मन ला मैं खुद बतला नहीं सकूँ, मैं बहुत खुश हूँ संगवारी हो। मैं आए हूँ नितेश कॉमेडियन के गाँव। देखो ये हरे ओकर घर, है ना, ओकर घर है संगवारी हो। भैया एकदम चकाचक टाइल्स वाइल्स पूरा लगा चुके हैं। आप मन ला मैं घर के टूर करात हूँ, अंदर चल के दिखलात हूँ संगवारी हो, है ना। आज मैं भैया के घर आए हूँ, भाभी के स्कूटी माढ़े हे दे, और भैया के बाइक भी हे देखो। तो चलो संगवारी हो, आज मैं ओकर घर के टूर करात हूँ आप मन ला। अरे भैया भाभी के घर भी नितेश कॉमेडियन हे, नितेश राजपूत के घर। बहुत सुंदर से घर है संगवारी हो, छोटे से मस्त है। और ये इधर बालकनी, सेप्टिक बाथरूम है संगवारी हो, ये हरे। और इधर सीढ़ी। नितेश भैया के घर आ चुके हवन। अउ देखो, नितेश भैया हमन ला बुलात हे, अंदर आओ करके। तो आओ, चलो चलथन नितेश भैया से मिले बर। ये यूट्यूब के ऊपर चित्र है जो हॉल में है सामने ही, और एक हॉल और है अंदर। ये जो हॉल है, ये बड़े वाले हॉल है, यहाँ पे बहुत सुंदर पूजा रूम है संगवारी हो, देखे हैं माता रानी की मूर्ति है। ये हरे भैया के रूम, जो बहुत बड़े अपन शादी के सालगिरह, happy anniversary my dear husband जी, ऐसे करके लिखे हुए हैं। और शादी 2022 में होए करके भी लिखाई है। ये हरे ओकर बहन, बहुत क्यूट सी है, देखो, जो ओकर रूम में माढ़े रहिस बिल के, और ये हरे एक रूम और। कंप्यूटर रखे हे, एडिटिंग करथे। ये किचन हे संगवारी हो, किचन ला बिछलात हूँ, ये सुंदर मस्त किचन बन गे। और तुम्हार बुग्गू कहाँ? वो कुत्ता तुम्हार। मोर कुत्ता यहाँ के नो है, वो हा रायपुर के है। एक ठो व्हाइट वाले काकर कुत्ता है? व्हाइट वाला दो ठो रहिस हे। हाँ, हाँ। हाँ, वो है ना, मतलब, वो ससुराल में यहाँ के है। अरे। हाँ, तो मतलब वहीं के लिए ही ले रहिस हे। भैया के पूरा स्टार प्ले बटन पाँच पाँच ठो हे रे भैया। एक ठन हा मोर चैनल के हरे। हाँ। नितेश कॉमेडियन वाला लॉन्ग नितेश कॉमेडियन लिखा है ओदे। हाँ, एक ठन मोर, मतलब एक ठन लॉन्ग चैनल के लिए हरे। हाँ, और हाँ। एक ठन हा शॉर्ट्स चैनल के हरे, जेन में 6 मिलियन वाला सब्सक्राइबर है। हाँ, और हाँ। ओकरे वो गोल्डन प्ले बटन हरे। हाँ, हाँ। और एक ठन सुनीता के हरे, जेन नितेश सोनी ऑफिशियल करके वो अच्छा, व्लॉग वगैरह वो वाले है। हाँ, वो वाला। अब एक ठन हमर टीम के हरे, जेन हा हमर मन के क्लिप ला छोटे सब मिक्स बनात हो। हाँ, नहीं, छोटे छोटे क्लिप ला करके डाला था इस्लाम वीडियो के। हाँ, हाँ, हाँ। तो एक ठन ओकर हरे, जेन में नाम नहीं लिखा है वो। हाँ, हाँ। वो कोई दूसरा लिखा रहिस हे, ओला मिटा दे। अच्छा। तो ऐसे है। पाँच ठो है। हाँ, और पूरा टीम के तो बहुत सारा है। ये एक और रूम संगवारी हो, देखो ये दे। हाँ। इसमें पड़े सब, वो भी तो इसने छोड़ के नहीं पड़े भैया, सब अच्छा है, मस्त। मोला तो बहुत खुशी मिलत हे, का होता मोबाइल में देखने वाला रहिस हे, मोबाइल में जो मैं देखत रहे भाई, मैं कुछ बोल भी नहीं पात हूँ, पता नहीं मैं भैया की इंटरव्यू कैसे लूँ। फट से हो जाएगी दे, आपको लाज तो नहीं। मोला खुद लाज लगे अंदर ले जी। तोला का लाज लगी भैया, ते खुद इतना अच्छा अच्छा कॉमेडी करथस। संगवारी हो, देखो इतना सारा सिल्वर बटन मिले भैया ला। ये हरे नितेश कॉमेडियन, जेला हमन टीवी में देखथन, टीवी मतलब मोबाइल सोशल मीडिया में देखथन संगवारी हो। आज मैं एकर पास आ हूँ और बहुत ज्यादा खुशी होत हे। नितेश भैया से बातचीत होए के बाद में एकर मन के ले हूँ छोटे से इंटरव्यू। मोर पाँचवीं में पाँच बार फेल। बढ़िया है। मैं पूरा बड़ अकन पढ़े हूँ 12वीं तक। ओकर बाद कोरोना काल लगिस हे भाई, तो मैरिज है कि अरेंज मैरिज है? भैया, भाभी चल बतलाओ, आपके लव मैरिज है कि अरेंज? 8.5-9 साल असन हो गए। 8-9 साल वीडियो बनाते हुए हो गए, तो ओमा के